नवरात्र के समय भाई भैया एक औरत देखिए अपना पति से का तड़िया कैसे हर मन भावे मैया के चुनरिया गोटेदार सैया ले ले अइहा मन भावे मैया के चुनरिया गोटेदार सैया ले ले अइहा ए सैया ले ले अइहा जाता डाया के बाजार सैया ले ले अइहा जाता डाया के बाजार सैया ले ले अइहा मन भावे मैया के चुनरिया गोटेदार सैया ले ले अइहा मन भावे मैया के चुनरिया गोटेदार सैया ले ले अइहा ए सैया ले ले अइहा जाता डाया के बाजार सैया ले ले अइहा जाता डाया के बाजार सैया ले ले अइहा। गैया के गोबरा ले अइहा गंगा जलवा इनके ले अइहा सैया सुनर सुनर फलवा गैया के गोबरा ले अइहा गंगा जलवा इनके ले अइहा सैया सुनर सुनर फलवा बेली चमेली औरी अड़हुल के हार सैया ले ले अइहा बेली चमेली औरी अड़हुल के हार सैया ले ले अइहा ए सैया ले ले अइहा जाता डाया के बाजार सैया ले ले अइहा जाता डाया के बाजार सैया ले ले अइहा। जोड़े जोड़े काला साले अइहा जोड़े दियारी पहिरे न हमारो ले अइहा साड़ी पियरी जोड़े जोड़े काला साले अइहा जोड़े दियारी पहिरे न हमारो ले अइहा साड़ी पियरी सरधा बाजिया हमारो पर सैया ले ले अइहा सरधा बाजिया हमारो पर सैया ले ले अइहा ए सैया ले ले अइहा जाता डब सर बाजार सैया ले ले अइहा जाता डाया के बाजार सैया ले ले अइहा। लाल साब हलुआ पूड़ी माई के चढ़ाई दर्शन करेला देवी माई लगे जाई लाल साब हलुआ पूड़ी माई के चढ़ाई दर्शन करेला देवी माई लगे जाई कहब कुआरी पूजा मन में बा विचार सैया ले ले अइहा
कहब कुंवारी पूजा मन में बा विचार सैया ले अइहा ए सैया ले अइहा जाता ड भभुआ